जैसे श्री राम राजा जनक महाराज रहे, तन मुनि विश्वामित्र जी महाराज के चरण में जाके प्रणाम करे बर लगे, सिया राम। प्रणाम महात्मन, आओ हमर राज दरबार में स्वागत हे। अहो हमर भाग, अहो हमर मिथिला के सौभाग्य, आपके दर्शन होगे, आपके चरण हमर मिथिला में पड़त हे, कहिके कहे लगथे सिया राम। चलो महात्मन, आओ। ऐसे सिया राम सुंदर स्वागत सत्कार करत कैसे जाए बर लगिस सिया राम। जैसे धीरे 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 सिया राम राज दरबार में पहुंचे बर लगिस, मिथिला में पहुंचे बर लगिस। मंत्री मन ला सुंदर बताए बर लगिस, कथे सिया राम। ओ मंत्री हो। आज्ञा महाराज। अरे सुनत हो जी, मुनि विश्वामित्र जी महाराज राम अउ लक्ष्मण हमर अतिथि हरे। अब अतिथि के सम्मान में कोनो कमी नहीं होना चाहिए, कहिके कहे लगथे सिया राम। ऐसे श्री राम विश्राम गृह में ले जाके सुंदर विश्राम करे बर लगिस सिया राम। अउ सुंदर स्वागत सत्कार होए बर लगथे, कथे सिया राम। त मंत्री मन कथे सिया राम, ये भैया। हाँ भैया। ये मन हमर कोन ए जी? कोन हरे जी? अरे कोन हरे कथो गा? मैं नहीं जानों। ओहो, ये हा सगा ए गा, सगा। सगा? अच्छा, सगा जी, हव का जी? सगा ए। हाँ। अउ सगा ए राम, सगा ए राम, सगा ए राम, सगा ए राम। झपा झप, झपा झप, झप ले चलिहौं हरि नहा मोरे नाना, नाना चलिहौं हरि नहा मोरे नाना। सगा ए राम, सगा ए राम, सगा ए राम, सगा ए राम। झपा झप, झपा झप, झप ले चलिहौं हरि नहा मोरे नाना, नाना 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 चलिहौं हरि नहा मोरे नाना। ऐसे सिया राम समय बीते बर लगिस, कथे सिया राम। समय बीते बर लगिस। शाम ले रात हो जथे, रात ले सुबह होए बर लगथे सिया राम। जय सिया राम। ए डहर राम अउ लक्ष्मण रहे तेन सुंदर गुरुदेव ला कहे बर लगिस सिया राम। जय सिया राम। गुरुदेव, हमला आज्ञा देवव कि हम गुरु के पूजा करे बर फूल तोड़े बर जाबो, कहिके कहे लगथे सिया राम। जय सिया राम। ऐसे दाई हो राम अउ लक्ष्मण रहे तेन सुंदर गुरुदेव के आज्ञा ला पा लेथे। राम अउ लक्ष्मण रहे तेन फूल तोड़े बर जाए बर लगिस, कथे सिया राम। जय सिया राम। ओही फुलवाड़ी में सिया राम सीता सखी रहे तेन माँ भगवती के पूजा करे बर फूल तोड़े बर आए बर लगिस सिया राम। जय सिया राम। राम लखन संग संग बगिया मा फूले रंग रंग।